स्वस्ति नष्टारिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु नमो नमो भगवति जायमानो नाम केतुर्षसा मेत्यग्रमं भागं देवेभ्यो विददात्यायन् प्रत्यन्द्रमाद्यते यद्गमायुः सविता पश्चात्ताः सविता पुरस्ताः सवितोत्तरात्ताः सविता धरात्ताः सविता न सवत सर्वदाः तिं सविता नो रासतां दीर्घमायुः आपवन्दन्तु जीवसे दीर्घायुत्वाय वर्तसे यस्त्वार्धागिर्नामन्यमानोऽमर्थ्यमर्थ्योजो हवीमि जातवेदो यशोऽस्मासु देहे प्रजाभिरग्नेऽमृतत्वमज्ञा यस्मै त्वं सुकृते जातवेदपुरोतमग्ने प्रणवस्योनम् वीरवन्तं गोमन्तं रेम्नसते स्वस्ति सन्त्वाचिज्ञामेषा प्रजामायुर्धनं च मनस्समाधीयतां समायतमनसस्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्ना स्मः उत्तरकलशोदकेन शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु तुष्टिरस्तु रुद्धिरस्तु अविद्यमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु स्वस्त्यस्तु शिवं कर्मास्तु कर्मसमृद्धिरस्तु धर्मसमृद्धिरस्तु वेदसमृद्धिरस्तु शास्त्रसमृद्धिरस्तु पुत्रसमृद्धिरस्तु धनधान्यसमृद्धिरस्तु ऐशान्याम् अरिष्टनिरशनमस्तु यत्पापन्तप्रतिहरमस्तु उत्तरे कर्मण्यनिग्रमस्तु उत्तरोत्तराहरहराभिवृद्धिरस्तु उत्तरोत्तरा क्रियाशुभाशोभना सम्पद्यन्त तिथिकर्णमुहूर्तनक्षत्रलग्नसम्पदस्तु तिथिकर्णमुहूर्तनक्षत्रलग्नादिदेवता प्रियन्ताम् अग्निपुरोगा विश्वे देवा प्रियन्ताम् इन्द्रपुरोगा मधुना प्रियन्ताम् माहेश्वरी पुरोगा मातर प्रियन्ताम् विष्णुपुरोगा सर्वे देवता प्रियन्ताम् हृदयश्चन्द्राचार्या वेदा च दक्षिणा च ब्रह्मा च ब्राह्मणा च प्रियन्तां ब्रह्मा विष्णु महेश्वरो प्रियेतां भगवती चान्तिकरी प्रियतमा भगवती रुद्धिकरी प्रियतां भगवती कर्मकरी प्रियतां भगवत्यो लोकमातर प्रियन्तां भगवान् महादेव सपत्नीकसपारिजात प्रियन्तां हरिहरहिरण्यगर्भा प्रियन्तां सर्वा कुलदेवता प्रियं सर्वा ग्रामदेवता प्रियं ततो वैदेशे निवृत्त्यामतातः वैदेशे बहिर्देशे शत्रुवपरापं ज्ञातो शामन्तु पौराणी चामन्तु पापानि चामन्त्विजयः शिवा आपत्सन्तो शिव संतो शिवरुतिव संतो शिवाग्ने संतो शिवादिते संतो शिवाहते संतो अहोरात्रे जिवे जिवे जागामे निकामेन पर्जन्यो वर्तस्परन्यो न योगक्षेमो न कर्मदां शुक्रान्कारकपदबृहत्पति जनै चरणावकेतु सोमतेजादित्यं प्रोगा सर्वे ग्रहाः प्रियन्ता भगवान् स्वामी वाच्यतामोद्गाते वचकुनेदामगायसि ब्रह्मपुत्रे वचकुने चतुर्दशेरुषे एव वाजे चुषुमतीरप्रीत्याः न सर्वतो न चक्रे भद्रमापदविकृतो न चक्रे पुण्यं याज्ञे यावे प्रतिर्वैर्याज्ञा पुण्यामेव तल्लक्ष्मीं सम्भावयति तल्लक्ष्मीं संस्मृते यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वीतो भवत्यमिदा वै सूर्योदयते नक्षत्रं तावति सूर्योगतिदात्यस्य जगन्यं तावति कुर्वीते कार्ये स्यात् पुण्यः ओम पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ओम पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो स्वस्तये वायो उपप्रवाहमयि सोमं स्वस्ति भुवनस्य अधिपतिः बृहस्पतिं सर्वं स्वस्तये स्वस्ति आदित्या सोमं पुनः आदित्योदयने प्रत्येवेत स्वस्त्या प्रयन्ते स्वस्त्यद्यन्ते स्वस्त्यद्यन्ते स्वस्ति न इन्द्रो अरुदक्रवाः स्वस्ति न पूजा विप्रवेदाः स्वस्ति नस्ताख्योरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु अष्टौ देवावसवः सौम्यासः चतुस्रो देवीर्नस्रात्रविष्टाः ते यज्ञं पान्तु संवत्सरेणामृतं स्वस्तिः सर्वेषां लोककल्याणार्थं करिष्यमाणः महाशिवरात्रि पुरुषरुद्रहोमे कर्मणि आयुष्मते वृद्धिर्भवन्तो भवन्तो आयुष्मते वृद्धिः लोककल्याणार्थं चर्चलिताः श्री महाशिवरात्रि व्रत पूजा पुरस्सररुद्रहोमे कर्मणि आयुष्मते वृद्धिर्भवन्तो भवन्तो आयुष्मते वृद्धिः लोककल्याणार्थं प्रचलिताः श्री रुद्रहोम शिवरात्रि पूजा पुरस्सर रुद्रहोमे कर्मणि आयुष्मते अभ्युदय वृद्धिर्भवन्तो भवन्तो आयुष्मते अभ्युदय वृद्धिः रुद्याम सोमं वाजमानो चरते होमहोदनिशो न पक्वं मधुगोष्पन्तरा बोधं ज्योत्विनागाममप्राह सर्वा वृद्धिर्वृद्धियामिति तं दैत्यचैव पुरस्तात्पर्यभवद्विचन्द्रोन्मध्यतो रक्षरेणुपरिष्टात् गायत्र्या द्वादशाहं परिभूय सर्वा वृद्धिर्बन्धोति सर्वा वृद्धिर्बन्धोति त्रीणि वै देवानां त्रीणिश्छन्दागुंसि त्रीणि समनानि त्रयीमे लोकाः तद्वीर्येषु लोकेषु प्रतिष्ठतीः रुद्यास्म हवेन वसोम सद्या मित्रं देवं मित्रदेयन्नोऽस्तो न राधानविषा वर्धयन्तः रुजस्सामानेजोगुं शिक्षाहि श्रीरमृता सदाम् ॐ शुक्रे विरङ्गैः पवित्रैशोचिर्वसानयते वरस्य कर्मणः श्रीरत्मिति भवन्तो भ्रुवन्तो स्त्री कर्म प्रजापति प्रियतामिति भवन्तो भ्रुवन्तो कर्म प्रजापति प्रिय नानागोत्राभिवृद्धिरस्तो वास्तो अट्पदे प्रतिजानी विद्वान् स्वावेशो नमीको भवानः
अमीवः वास्तोर्पदे विश्वारूपण्यां चंसका सुषेव येजिनः शुभं शुभं स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु स्वस्ति पुण्याः समृद्धि नमस्कार अಡುಗೆ ಶಾಲೆ ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಕೂಡ ಇದು ಕೂಡ ಉದಾಹರಣೆ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ಸಮೃದ್ಧಿರಸ್ತು ಇಲ್ಲೇ ಒಳಗಡೆ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು ಒಬ್ರು ಯಾರೋ ನೀರು ತುಂಬ್ಕೊಂಡು ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಪ್ಪ ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಪ್ಪ ಎಲ್ಲ ಕ್ಲೀನಾಗಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹಾಲು ಮೊಸರು ಎಲ್ಲ ತಂದಿಟ್ಕೊಳ್ಳಿ ಮೊಸರದ್ದೆಲ್ಲ ಹಾಲು ಮೊಸರದ್ದೆಲ್ಲ ಲೇಟ್ ಆಗುತ್ತೆ ಬಾಕಿದೆಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ದೇವರೆಲ್ಲ ತೊಳೆದು ರೆಡಿ ಮಾಡ್ಕೊಡಪ್ಪ ओम समुद्रज्येष्ठसरस्य मध्यात्मनानोयन्ति निमिषमानाः इन्द्रो यावज्रे ऋषभोरनाथसापो देवीरिहमावन्तो यासाम्राजावरुणो यासुमध्ये सत्यान्वदेव पक्षं जनानां मधुश्चुचश्चुचयो यात्मावकास्तापो देवीरिहमावन्तो तायन्तामिह देवतास्तायतामर्धङ्गणः इमा पश्यवतमावर्धनीरिमाराटोपदो याविरिन्द्रमभिषिञ्चामि त्वामहं राज्ञां वरुणयासु राजो वर्णो यासु विश्वे देवायासो जन्मदन्ति वैश्वानरो यास्वर्णे प्रविष्टास्तापो देवीरिहमावन्तो त्रायन्तामिह देवतास्त्रायतामर्धङ्गणः इमा पश्यवतमावर्धनीरिमाराटोपदो याविरिन्द्रमभिषिञ्चामि त्वामहं राज्ञां वर्णराजोपवेह महान्तं त्वामहीनहं सम्राजं चक्षुणीनां देवी जनित्रियदीजनभद्रा जनित्रियदीजनतो देवस्य त्वासवितुब्धसवे अश्विनो बाहुभ्याम् ओष्णोहस्ताभ्याम् अग्नेश्चेतसा सूर्यस्य वर्चसेन्द्रस्येन्द्रियेणाभिषिञ्चामि बलाय श्रिय यशसेन्नाध्याय भूर्भुवस्सु वरोमित्यमृताभिषेको अस्तु अपवित्र पवित्र वा सर्वावतांगतो विवाह स्मरेत् पुण्डरीकाख्यं तवाख्यामभ्यन्तरश्रुतिः राज्यां दिशि देवारुत्तिजो मार्जयन्ता दक्षिणस्यामासाभ्यतरो मार्जयन्तां तृतीयबहुपत्पृथिते इत्यादिशि बृहत्पचमो मार्जयन्ता उदिदेवस्य लाट्लैला इत्यादिश्य बहुवचनयोः वनस्पतयोः मार्जयन्ता ऊर्ध्वायां दिशि यज्ञसंवत्सरो यज्ञमतिर्मार्जयन्ता अमीवः वास्तोर्पदे विश्वारूपण्यां षण्ण सकाशुषेव येजिनाः शुभं शुभं स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः नानागोत्रेभ्यः नानानामभ्यः मन्त्रजपदक्षिणाः अपरिमिताः ये ಅಲ್ಲಿ ಈ ಅಮ್ಮ ಗುರುಗಳಿಗೆ ಇದಕ್ಕೆ एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नानागोत्रेभ्यो नानानामभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः मन्त्रजपदक्षिणाः परिमिताः तेभ्यस्तेभ्यः सम्प्रदते दत्तं नमो नमः स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु ಹೇಗಿದ್ದೀರಾ ಪರವಾಗಿದ್ದೀರಾ ಸ್ವಲ್ಪ ಸುಸ್ತು ತುಂಬಾ ಹಾಗೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ನೋಡಿ ಕಾಫಿ ಆಯ್ತು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಕ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಟೇಬಲ್ ಹಾಕಿದ್ರೆ ಹೋಗಕ್ ಆಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ವಾ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಹೋಗಿದ್ದೆ ಅಕಾಲ ಮೃತ್ಯುಹರಣಂ ಸರ್ವವ್ಯಾಧಿ ನಿವಾರಣಂ ಸಮಸ್ತ ದುರಿತೋಪಶಮನಂ ಶ್ರೀ ಎಷ್ಟು ಕಲಿತಾ ಇದೆ ನೋಡಲ್ಲೇ ಮತ್ತೆ ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಬಿಟ್ರೆ ಕೆಲಸ ಆಗೋಗುತ್ತಾ ಎಲ್ಲ ತಿಳ್ಕೊಬೇಕಲ್ವಾ ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಬಿಟ್ಟು ಕೆಲಸ ಆಗೋದು ಅಂದ್ರೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಎಷ್ಟು ಕಳ್ಸ ಇರ್ಬೇಕು ಸುಮ್ಮನೆ ಇಟ್ಬಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿಟ್ಟೆ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದ್ಬಿಟ್ರೆ ನಾಗರಾಜ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡಪ್ಪ ಗಣಪತಿ ಕಳ್ಸನ निवारणं समस्तदुरितोपशमनं स्वस्ति पुण्याः पादोदकं पावनं शुभं ನೀರು ತಂಬುಳು ಹಾಕಿದ್ದಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಹಾಕಿದ್ರೆ ನೀರು ಹಾಕಿಲ್ಲ
ब्रह्मवर्गवत्सवरं पूर्वोच्चदेवं गुणविशेषेण विशिष्टायां जुगतितं ममोपत्तसमन्तदुरितक्रियत्वान् श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं करिष्यमाणः रुद्रहोमाङ्गभूतं देवनाथे पूजाख्यं कर्म करिष्य वेड्मादिशूर्पेवा नववस्त्रं प्रदार्य शुद्धचण्डुलानोऽप्यागौर्यादिषोडशमात्रोः ब्राह्म्यादिसप्तमातराः दुर्गां गणपतिं च इष्टदेवता कुलदेवता प्रसन्नपार्वती समेत श्रीतारकेश्वरस्वामिनम् आवाहये गौरीं पद्मां शशीं मेधां सावित्रीं विजयां जयां देवसेनां स्वधां स्वाहां मातरं शान्तिः पुष्टिः तुष्टिः तुष्टिः दृष्टिः आत्मनः कुलदेवतां ब्राह्मीं माहेश्वरीं कौमारीं वैष्णवीं वाराहीं इन्द्राणीं चामुण्डां दुर्गां गणपतिं क्षेत्रपालकं वास्तुपुरुषम् अभयङ्करम् इष्टदेवता कुलदेवता प्रसन्न पार्वती समेत तारकेश्वर स्वामिनम् आवाहयेत् सक्तुमिवतिरमनाभं दायश्वधीरामनसावाचमप्रद अत्रासकाय सख्यानि जानते भद्रैषां लक्ष्मीनिहितादिवाचे तारकेश्वर स्वामिने नमः देवनान्दीशोभनदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः स्नपयामि स्नानं भवहिष्ठामयोपवर्तानवोच्येतदातन महेरणाहि यजुष्टद यो वश्यवतमोरसस्तस्य वाजयते हनः उशतीशिवमातरः तस्मादन्तमामभव यस्य क्षया यदिन्मद आपो जनयदाजिनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रार्थे पुष्पाणि समर्पयामि यज्ञोपवीतोपार्थे पुष्पाणि समर्पयामि दिव्यपरिमळगन्धान् धारयामि अक्षतां समर्पयामि हरिद्रादिमङ्गलद्रव्याणि कुङ्कुमसिन्दूरां समर्पयामि माल्यानि सुगन्धीनि मालत्यादीनि चैप्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रदृप्यतां पुष्पमालिकां समर्पयामि अथा नामपूजां च करिष्ये ॐ ब्राह्म्यै नमः माहेश्वर्यै नमः कौमार्यै नमः वैष्णव्यै नमः वाराह्यै नमः इन्द्राण्यै नमः चामुण्डायै नमः ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः मोक्षलक्ष्मी ज्ञानानिधपरिमळपत्रपुष्पम् ॐ दशाङ्गं कुग्गुळन्धूपं सुगन्धिं च कपिलाघृतसंयुक्तं धूपं ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಸೀರೆಯನ್ನು ಪಂಚನ ತರಿಸ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಬ್ಲೌಸ್ ಪ್ಯಾಚ್ ಇಟ್ಬಿಟ್ಟು ಪ್ರಧಾನ ಕಳಿಸ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ತರಬೇಕಂತೆ ಬೆಳಗ್ಗೆ ತಾಣ ಹೋಗ್ಬೇಕಂತೀವಿ ಅಂತ ओम साध्यं त्रिवत्तिसंयुक्तं वन्दिना योजितं मया गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं तिमिराभः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां नरकात् घोरादिव्यज्योतिं नमोऽस्तुते एकार्तिदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं आचमनीयानन्तरं प्रोक्ष्य परिशिच्य विश्वामित्ररुचिः सविता देवता गायत्रीश्चन्दः ओम् अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि त्वं प्राणाय त्वम् अपानाय त्वम् उगी व्रताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भाय नमः सुवर्णपद्मदक्षिणा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी दुर्गवर्ति कर्पूरमंगलम् नीराजनानन्तरं माचु नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् वेदोक्तमन्त्रपुष्पाणि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् अनया कृता चरित श्री शान्तियुक्तदेवता शान्तियुक्तदेवता सुप्रीता सुप्रसन्ना ओम उपास्मै गायता नरौकादेवनाम्नी पूजा देवोपास्मै गायता नरपवमानायिन्नवे अभिदेवाङ्गी अक्षते अभिदेवदनापयो सर्वाणोऽसि श्रयो देवं देवाय देवयो सरप्रवत्स्वचक्रवाक्यं जनाय शमर्वत शम्राजन्नोषधीभ्यः वब्रवेण स्वसवसेरुणाय दिविस्पृशः सोमाय गातमर्चत हस्तच्युते विरद्रिविश्वतं सोमं पुनीतन मधामधो प्रजापदेनत्वदेतानिन्यो विश्वा अजातानि परिता बभूव यत्का आमास्ते जोमस्तन्नोस्तवयं स्यामपतयोर्गीण
इडामग्नेपुरदं संसनिं घोषश्वतमं भवमानाय सादर स्यानस्तोनस्तनयावयावाग्ने सादे सुमतिर्भूत्वस्मै इडयेः नदितिर्जौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता सविता समुद्रः विश्वे देवादिदिपञ्चनादिदित्यात्मदितिर्जनित्वमदितयेः प्रणोः देवी सरस्वती वागेर्वागिनीवते दीनामैत्रवतो सरस्वत्यैः सोमो इडामपक्वयते पशवो पशूनेव तदुपक्वयते ददाति ददाति वागर्थाविव संसृप्तौ वागर्थं प्रतिपद्यये जगदपितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ श्रीं सपरिवारसमेत श्री देवनान्दीं आवाहे जयराम ಹಾಕಪ್ಪ ಆಗಿದೆ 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 ಹಂಗೆ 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 ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ ಒಂದು ಫೋಟೋ ಹೊಡ್ಕೊಳ್ತೀನಿ.